साईं मुंहिंजा मुर्शिद साईं सैयद गुलाम हैदर शाह जो लिखियल ई गीत। सुञाण पाण सुञाण पंहिंजनि सां निभा सचो नातो, जे विसारींदे पंहिंजो मान त रहंदे बेवकार बेसाइतो। पंहिंजनि जूं जुतियूं लिकाइनि था, परावनि जा पेर धोअनि था, वक़्त जी तकड़ में माण्हू पंहिंजो पाण विञाइनि था। सुञाण पाण सुञाण पंहिंजनि सां निभा सचो नातो, जे विसारींदे पंहिंजो मान त रहंदे बेवकार बेसाइतो। जेके पंहिंजनि खां मुंहुं मोड़े परायनि खे सिर ते चाढ़नि, से पंहिंजी सुञाणप विसारे ख़ुशामद जा गांडा पा ॻाड़नि। सुञाण पाण सुञाण पंहिंजनि सां निभा सचो नातो, जे विसारींदे पंहिंजो मान त रहंदे बेवकार बेसाइतो। वकार जो जिन वटि क़दुरु नाहे, से हर दर ते झुकंदा आहिनि, ग़ुलामी खे शान सम्झी पंहिंजो मान विञाइनि। सुञाण पाण सुञाण पंहिंजनि सां निभा सचो नातो, जे विसारींदे पंहिंजो मान त रहंदे बेवकार बेसाइतो। उथिए इंसान सुञाण पाण पंहिंजनि सां जोड़ मोहबत जा थाम, जे पाण खे विसारे वेहनि था, से हैदर सदा बेनूर ॼाण। सुञाण पाण सुञाण पंहिंजनि सां निभा सचो नातो, जे विसारींदे पंहिंजो मान त रहंदे बेवकार बेसाइतो। जे विसारींदे पंहिंजो मान त रहंदे बेवकार बेसाइतो।